नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी आज फिर हम हाजिर बानी एगो वीडियो लेके, एगो जरूरी जानकारी लेके। पानी के जहाज पर किताबिन क मेला। असल में जीबीएस शिप्स नाव के एगो समूह, एगो ग्रुप हटे, जौना के एगो जहाज के नाव हो लागोस होप। दुबई में लागोस होप एंकर भई रहे। ओ लागोस होप जोन पानी के जहाज बिया ओकरा पर किताबिन के मेला लगा रहे। असल में जीबीएस शिप्स जोन बिया तो 1970 से शिपिंग के बिजनेस में बिया, शिपिंग के काम में बिया। जहाज ओकर बाड़ी से लगभग 150 गो देशन में 480 पोर्ट पर, बंदरगाह पर किताबिन के मेला ई समूह लगा चुकल बा, जौना में तकरीबन 5 करोड़ लोग जोन बा अभी तक ले एह मेला में आ चुकल बाटे। तो ई एकर इतिहास बाटे जोन लागोस होप जौना ग्रुप से हटे। लागोस होप के अबकी के ट्रिप पिछला साल से शुरू भई रहे। ई एगो पूरा मैप रहेला। ए मैप के हिसाब से ई जहाज चलत जाले। अलग अलग देशन में अलग अलग पोर्ट पर ई जहाज रुकेले। तो ई लेबनान से शुरू भई, लेबनान, सऊदी अरब, इराक, इजिप्ट जौना के मिस्र कहनी जा, ओइजा ले ई घूम चुकल बिया। ए समय ई जहाज जोन बिया यूएई, यूनाइटेड अरब एमिरेट्स में बिया। यूनाइटेड अरब एमिरेट्स में यानी कि यूएई में लागोस होप जोन जहाज बिया तो रसल खेमा जोन यूएई के एगो अमीरात हटे, एगो राज्य कह सकेनी। तो रसल खेमा में ई जहाज 11 अप्रैल कैलस। पहले घंटा में, मतलब जहाज ओइजा पहुंचल, मेला शुरू भइल, पहले घंटा में ये जहाज पर 500 लोग आई पहला घंटा में किताबिन के मेला के घूमे खातिर। कैरो में जोन की मिस्र में इजिप्ट के शहर है कैरो में, जहां पर जहाज लगा रहे 8 या 10 दिन में तकरीबन 65,000 लोग मेला में गई रहे। तो ई एकर अभी तक के जोन चलल बा ए ट्रिप में ओकर इतिहास है। ई जहाज जोन बिया लागोस होप दुबई में 18 तारीख से, मतलब एंकर पहले कैले रहे, बाकी जोन मेला किताबिन के मेला शुरू भइल दुबई में तो 18 अप्रैल से 23 अप्रैल तक ले रहे। हम 23 अप्रैल के गई रहनी। 23 अप्रैल के गई रहनी। गईला के बाद का स्थिति रहे ओकर वीडियो रुआ सब देख सकेनी। ए शुरू के वीडियो के संगे ओकरा के जोड़ल बा। तो दुबई में लागोस होप जोन बा पोर्ट राशिद पर रुकर है। 18 अप्रैल से ई मेला शुरू भइल। हम 23 अप्रैल के गई रहनी। 23 अप्रैल के का स्थिति रहे रुआ सब वीडियो में देख सकेनी, आगे जोन वीडियो आई। अब ए लागोस होप के जोन आगे के यात्रा बाटे, ई दुबई से 23 तारीख के जोन लास्ट अंतिम दिन रहे, ओकरा बाद ई जहाज जोन बिया तो अबू धाबी जाई। अबू धाबी में एकर मई हमरा देखे से 17 मई से 5 जून ले अबू धाबी में एकर ठहराव बा। मार्सा मीना जोन क्रूज टर्मिनल बाटे ओजुगा। ओकरा बाद अबू धाबी के बाद लागोस होप जोन बा बहरीन जाई। बहरीन से फिर कतर से फिर कुवैत, कुवैत से ओमान खातिर निकल जाई। तो ई पूरा एगो जोन सर्कल बाटे जोन लेबनान से शुरू भई रहे ओमान तक ले ई जाए वाला बा। ए पूरा यात्रा में लागोस होप जोन बिया तो अरब कंट्री आ मिडिल ईस्ट के देखत किताबिन के, हमरा जहां तक मालूम बा 5000 से ऊपर किताबिन के संख्या जोन बाटे जहाज पर बढ़ुए। ई लगातार जब अगला कोनो देश में जाती है तो वो हिसाब से एक किताब के अरेंजमेंट होला। यदि हम बात करें किताबिन के तो अधिकतर किताब जोन बाड़ी सो तौन जोन एजुकेशन से रहली सा, एकेडमिक किताब कहली सो, ओ से जुड़ल बाड़ी सा, हिस्ट्री से जुड़ल बाड़ी सा, नॉवेल आदि भी किताब बाड़ी सा, खान पान से जुड़ल किताब बाड़ी सा, जियोग्राफी से पॉलिटिकल किताब भी बाड़ी सा। बाकी किताबिन के भाषा के यदि बात कल जाओ तो ओकरा में अंग्रेजी के सबसे ज्यादा मात्रा बाटे। अंग्रेजी के किताब ज्यादा बाड़ी सा, अरबी किताब बाड़ी सा, कहे से कि जोन भौगोलिक स्थिति बा जहां ई लागोस होप ट्रेवल कर रहल बिया वो हिसाब से यदि देखल जाओ तो अरबी किताब के संख्या भी काफी अच्छा बाटे। एकरा अलावा स्पेनिश और फ्रेंच भाषा में किताब एजुगा मिलत रहली है।
यदि हम बात करें ये 4 भाषा के अलावा तो चाइनीज भाषा में भी, चाहे चाइना के बारे में भी बहुत सारा किताब एजुगा रही है सर। भारत के कोनो भाषा में, कोनो भारतीय भाषा में ये किताब कम से कम हमरा देखे के ना मिलल हटे। मैंने हिंदी, तमिल, मलयालम जो उनकी लीडिंग लैंग्वेज कहाई यूएई खाती, उर्दू में भी हमरा किताब देखे के ना मिलल हटे। तो कहीं ना कहीं ई एगो निराशा लागोस होप में हमरा निजी रूप से भई। भोजपुरी के तो हम बात ना कर सके नहीं, कैसे भोजपुरी की किताब अभी वो जगह तक पहुंचल नहीं सर। बाकी अंग्रेजी में भोजपुरी के लेके भी कुछ ऐसा हमरा खास कुछ लोकल ना। भारत से जुड़ल बहुत कम किताब रही सर, अंग्रेजी में रही सर, लेकिन बहुत कम जुड़ल बहुत कम किताब रही सर। भाषा जो रहे तो कोनो भारतीय भाषा में ना रहे। तो ई कंप्लीट लागोस होप जो जहाज भी ओकर स्ट्रक्चर बाटे, जब एकरा में जाइब हम तो वीडियो में रुआ सबके देखिए सकेनी जो वीडियो हम बनौले बानी ये जहाज पर जाके। तो ये जहाज के 2 गो चीज बाटे, रुआ जहाज के देखा तनी, रुआ किताब के देखा तनी। यानी कि जहाज के अंदर से जाके रुआ देख सकेनी, जहाज के अंदर जो किताब इनके मेला लागल बाटे ओकर अनुभव भी कर सकेनी। तो ई एगो बड़ा बढ़िया कोम्बो बाटे, मेला, पानी के जहाज आ किताबिन के रेला, ई एगो बड़ा बढ़िया कॉम्बो बाटे। हमरा अच्छा लागल ई कंसेप्ट। बस यह बाटे कि दुबई लेखा जौन जगह बा जहां पर करीब करीब 180 प्लस देशन से लोग रहत आटे, तो ऐसा जगह खातिर ई जौन मेला बाटे ओकरा के तनी और वर्सेटाइल, तनी और ओकरा के बढ़न आकार देवे के चाही, भाषा के लेके आ कंटेंट के लेके। बाकिर ये एगो शानदार पहल बाटे लागोस होप के, जीबीएस शिप्स के। यदि रुआ सबके चांस मिलत अटे, अगर ये वीडियो के देखा तनी, तो अबू धाबी में 17 मई से 5 जून तक ले जहाज रुके वाली बिया। ये खाली जाके जरूर घूमी। रुआ कतर में बानी, कुवैत में बानी, ओमान में बानी, बहरीन में बानी, तो ये जहाज पर जरूर एक खाली जाए। दुबई में हम गए रहनी, उजगा पार्किंग फ्री रहे आ एकरा में एंट्री भी फ्री रहे, यानी कि एकदम फ्री के चंदन घिसर रघुनंदन वाला स्थिति रहे। जाई भीतरी, देखी जहाज के, किताबिन के देखी, कुछ पसंद आवे तो खरीदी ओकरा के, किनी ओकरा के। बच्चन खातिर बहुत बढ़िया बढ़िया किताब रही सब, अच्छा किताब रही सब। तो वीडियो देखी सबे, आनंद ली सबे वीडियो के, फिर हम हाजिर होकर, तब तक इजाजत दी सबे। विश्व किताब दिवस के दिन है बुक फेयर में किताब खातिर भीड़ देखी सबे, लोग भरल बा। ई जौन बुक फेयर लागल बाटे तौन जौन बुक फेयर लागल बाटे ई जहाज पर लागल बाटे। देखल जा अल मखतूम टर्मिनल 2। तो यह किताब की जो मेला लागल बा यही जहाज पर लागल बाटे, वो सब देख ली। लागोस होप जहाज के नाम हो। पोर्ट रसीद एरिया है, फ्लोटिंग बुक फेयर। दुबई में फ्लोटिंग बुक फेयर लागल बाटे। जहाज रुआ सब देख रहे बनी, एकरा पर किताबिन के मेला और किताब के वो कहल जला ना, जैसे प्रगति मैदान में लागेला बुक फेयर, वैसा नहीं। भीड़ देखी, लोग जा रहल बा, लोग आ रहल बाटे, पूरा भरल बाटे। आई लागोस होप जहाज के जो नाव है लागोस होप हटे। ये टर्मिनल 2 है, पोर्ट रसीद जो दुबई में बा। एगो व्यू देख ली सबे। तो पोर्ट रसीद टर्मिनल 2 पर लागोस होप पर वर्ल्ड फेमस फ्लोटिंग बुक फेयर लागल बा। होला है जो लोकत हटे तो माने जहाज के डेस्क हटे। ये फेयर से एकर कोनो कनेक्शन नहीं है, चूंकि ये किताब मेला जोन बा तो जहाज पर लागल बटे।
तो रुआ सब एक एंट्री भी देख सकेनी। एक तरह से कहीं तो पुस्तक मेला तो बढ़ले बटे, संगे संगे जहाज के भी देखल जा सकेला। जहाज में कैसन का रहेला, भीतरी के का सीन बटे, तो बहुत सारा जानकारी बा। जहाज को सुते के व्यवस्था जो रहेला तो ऐसने रहेला बा। जहाज के भी आनंद लिया जा सकेला। ये जो लागल बटे, ये जो जहाज भी लागोस होप एकर 1970 से लेके अब तक के जो यात्रा रहल बा ओकरा बारे में बतावल गइल बटे। हेजुगा जोन बा जहाज के बारे में। Yes, it's a very short presentation. I'm just going to explain some things. Thank you. Silva, I come from Brazil, and I would like to present a little bit of our desk. Is where you can search for more information, a specific book. In the cash desk, you can pay with credit card, but it has to be the actual card. We do not accept Apple Pay or anything like that. Okay, it has to be the actual card. It's in the old system, so you need to the signature. You need to swipe the card. Okay, but you can also pay with cash and with dollars and euros. The change will always be in the local currency. And if you have change, please use it. We really need. The toilets are in the after the cash desk. You have the toilet. I can't introduce you to all our crew, but I can share an inside look. लइकन के किताबी से शुरू भइल बटे। ओकरा बाद ज़्यादातर अभी तो फिलहाल हमारा जो लोकल बड़ी सब अंग्रेजी के ही किताब लोकल बड़ी सब। नॉवेल्स, सॉरी, हाँ, कुकीज एरिया, डिक्शनरी किताब, एकेडमिक किताब बड़ी सा। मैनेजमेंट किताब, पढ़ाई वाला ज्यादा किताब बड़ी सा लगता। हाँ, मैनेजमेंट की किताब देखल जी। अगर देखल जाए तो ज्यादातर माने जहाज या प्लस क्या कहल जा सकेला किताब दोनों के मिक्स कर दिले बान सब। तो हमरा निकल लागत कि बहुत ज़्यादा किताब जो हुई सब, बाकी हम देखा था नहीं कुछ हमरा भोजपुरी या हिंदी, भोजपुरी के तो मुश्किल बा मिलल, हिंदी का हम जो लेते नहीं कि कुछ मिल जाए तो हम ले ले। तो भाई जोन हे लंगे देखा था नहीं, ओकरा बाद जोन बा हे लंगे है बा, तो पूरा किताब के एरिया बा। हमें लागत है कि यह बस अतने एरिया बा, फ्री बटे, एजा एंट्री फी बाटे, कोनो अलग से जोन बा पैसा नहीं खरीदे के। तो इससे तनी ज़्यादा भीड़ लागत है जहाज पे चढ़े के बाद, तो ये वजह से तनी ज़्यादा अच्छी लागत है। ठीक बा, देखा तनी कुछ किताब हम पूछी पहले तो ओकरा बाद फिर बात हुई। तो ज़्यादातर जो किताब बाड़ी से तो अंग्रेजी के बाड़ी सा, अरबिक बाड़ी सा, फ्रेंच आ स्पेनिश बाड़ी सा। हमरा कोनो एक किताब भारतीय भाषा में ना मिलली है सब, बहुत बढ़न नहीं है। यू शेप में एगो बढ़न एरिया बा, बाकी हम जहाँ तक जोहनी है वो में I would like to remind you to please keep your children with you at all times. And the children, please stay with your parents at all times. Thank you. ये अरबिक कॉर्नर हटे।
बाकी हमरा हिंदी हिंदी में किताब ना मिल रही है सब। अंग्रेजी हमरा ढेर ना आवेला, ऐसे हम अंग्रेजी के हम किताब नहीं खिले। तो अब रुआ सबके दिखा दे रही का किताब बारी सब। एकेडमिक किताब कुछ ज्यादा ही लोग तरी से हमारा। There's so much of white research. चूंकि आज लास्ट डे हटे ए बुक फेयर के, तो हो सकेला कि बहुत सारा किताब निकल गई हुई सब। खास बात बटे कि जौन जहाज पे जौन यूनिट वाला सेल रहेला वही हिसाब से सेल बाटे, जौन पहले शुरू में एक्सप्लेन करते रहे है। तो यह बा भेजा वह देश अलग अलग देश और शहर के बारे में जौन किताब बड़ी सा। एक अलावा इहो हेजुगो उहे बा, अलग अलग देश अलग अलग शहर। तो लागोस जोन जहाज भी है ओकरा टी शर्ट आई थी बाटे ओकरा बारे में। तो हई है हम रुआ सबके एगो व्यू देखावे के कोशिश करता नहीं। फ्लोर जोन बाटे पूरा यह बा। धार्मिक किताब बड़ी सही जा। तो हम तो जैसे कि नहीं कि बाइबल बा, होली बाइबल, अलग अलग बाइबल के हिसाब पूरा अलग अलग बाइबल। बाप रे बड़ा खतरनाक खतरनाक छोट बड़। लाल डक। तो यह बा हमें भारत की उपस्थिति नहीं की देखत ये किताबिन में। जैसे कुछ कहल मुश्किल बा, बच्चन खातिर बहुत ज्यादा बा। लर्नर्स बिगनर्स बच्चा लोगन खातिर। यह हमारा देखे से लंबा पैच हो जाता है। आगे कैश काउंटर बा। तो बस हमरा के इजाजत दी सब। आज के किताब मेला एजा जो लागल बा ओकरा में हमारा लायक कुछ खास ना रहते सिवाय जहाज के देखला के। जहाज पर चढ़ के जहाज के एगो अनुभव भीतरी के भइल मने ऐसा होई ऐसा हो सकेला। बस एक के अलावा हमरा कुछ ना मिलेगा। तब राइट ऑफ करता नहीं हम। अच्छा रुक, एग्जिट काउंटर दिखा दे ओकरी बाद राइट ऑफ करता हो सकते। ठीक भयो कॉर्नर बटे जानवर के बारे में। चिंपीस ग्लोबल वार्मिंग बहुत सारा बटे।
ग्लोबल वार्मिंग, वोल्केनोस, यंग जेन खातिर ज़्यादा बाटे एकरा में। हमने लिखा लोगन खातिर नहीं है। ये कैश काउंटर हटे, लोग लागल बा देखने से। कैश काउंटर पर पूरा अपन चल रहा बा। ओ डील बैग हेने बाटे, हेने कुछ देखे के बा, कुछ पे डील वाला किताब बड़ी सब। हाँ एकरे में देखल जाओ कुछ मिल जाए सब। तनी हम देख लिए एकरा में कुछ काम लायक हमारा मिल जाता है सब। अलग अलग किचन टेबल बुक, पूरा किचन सेट। ज़्यादातर एकेडमिक किताब बाड़ी सा। अलजेब्रा हम देखा नहीं, उसके बाद बिजनेस, लॉ, स्ट्रेटेजिक मैनेजमेंट। तो लगा था कि हमारा लाइक कुछ एजुगा नहीं है। हम देख लेते हैं। जीमेट की किताब बड़ी सा, इंटरमीडिएट अकाउंटिंग, कॉलेज अकाउंटिंग। तो हमारा लाइक कुछ नहीं है ना। हम अपना लगे जो भोजपुरी किताब बड़ी वही पे कंसंट्रेट करें। एक अलावा हमारा तो कुछ है जा खास। अब आईपैड आईट्यून के बताना हम कीड़ा नहीं की कि हमारा किताब लेने की जरूरत पड़ी। तब ठीक बा, रुआ सबके हम घुमा देनी जहाज पर किताब के मेला जो लागल बा। 2018 टॉप 10 2019। तो बस ये है बा, बस हो गए। लेकिन के प्ले एरिया बा। फ्री के चंदन घिसर अभिनंदन वाला स्थिति बा। अतना कुछ बा फ्री में, अब का चाहिए। लेकिन के खेले कूदे खातिर बा। अरे जहाज के बारे में भी बताओल गेल बाटे। कैसे जहाज में विंडो होला सनसेट। दिस इज इंजन डीजल इंजन। जहाज को यही चलाता है। भोजन पानी वाला एरिया है, लाइन लागल बा हर जगह। पब्लिक के जहाँ खाए के मिल जाए। कैप्टन कहाँ गेलो ये लोग? जहाज पैसे नहीं रहला। तो बस हो गए। 1970 से ही जहाज चलत या अभी किताब के मेला लगा रहा भैया। मरीन लागोस वेलकम। हेल्प डेस्क से बस
ऊपर जाए के मनाही बा। हाँ ना ना भाभी जान जी। सर जी एंट्री नो एंट्री। यल्ला हबीबी। अच्छा तो लोग जहाजिए खातिर ढेर आवता, हमारा नहीं लागत कि तो बस यह कुल बा एजा के किताब पे जो मेला लटे सब मिला के ठीक ठाक बटे, कुछ ज्यादा नहीं है, बस इतने। तो चलिए सब हम साइन ऑफ करता नहीं, फिर कोनो वीडियो लेकर हाजिर हो।